हाय गुंजन। हाँ। नीलम तो घणा सुथरा सूट पहर रही थी, मेरे तो घणा पसंद आया। तो बेबे, महंगा भी कितना, नू दिखे ना, 2500 का सै। 2500 का तो सै, पर देखिए, मोर पंखी रंग था, बेरा ना टोया भी ना पंता। और मन्ने तो ना बहुत घणे दिनां तै तलाश थी इस रंग की, ल्याऊंगी, कल पीहर जाऊंगी ना, यो ही रंग और यो ही सूट लेके आऊंगी। फिर तो एक मैं भी ले आऊंगी, दोनों सेम सेम हो जाएंगे। तू तो इब रहण दे, तू तो इब जो सै ना तेरे धोरै सूट, इन्हां ने खुले करके ना पहरे जा, वे फिर पाछे काम तो आवे कोनी, ढील पे ले सिमेंगे, फिर कड़े पहरेगी उनने, हैं? एक बात सही कह। अर ल्या के ना सूट अर चाची लक्ष्मी धोरै सिमवाऊंगी, सुथरे सूट सिमे है। हाँ बेबे, डिजाइन कसूते गेरे है, लेकिन रुपये बड़े फालतू ले हैं। ए, दुख कोनी होंदा, एक बार फिटिंग गात में बैठ जा ना, जा रहे के 2 रुपये फालतू ले ले, पर हाय, तन्ने जमा ए शर्म कोनी आंदी, बेशर्म हो रही। तन्ने न्यू बेरा अक बालक सै इसका, तन्ने तो भूंड ते ही जामणा कोनी, अर इसकी भी सुहाण कोनी तन्ने। तो माँ, छोटा है तो पैंडा सिर पर टेक रखे था क्या? बोझ बोझ होया करे, चाहे छोटा हो चाहे बड़ा हो। जब इसने जाणा ए कोनी था बाहर, मन्ने ले जा, ज्यादा भूख मर रही थी तो पाणी की। ए माँ, फिर मन्ने नू कही थी, मैं तेरी गेला चाल पड़ूंगी, अकेली परेशान हो जाएगी। किम्मे परेशान ना हो बेटी, के बिगड़े इसका? फिर इसने तो वाए बात सै ना, नू चाहवे सै जणे तो घर तै बाहर काढूं किसे न किसे बहाना। माँ, इसी कोई बात कोनी थी, गर्मी कितनी हो रही है, एक पाणी के मैं सरता कोन्या। तेरे हो रही है ना गर्मी, तेरे मुंह तो आगी ना बात, तो इसे गर्मी खातर कहूँ, इन्ने बाहर ना काढ्या कर। तो माँ, गाल में क्यों जुलूस काढण ला रहे हो? या कढवावे सै गाल में जुलूस है, तन्ने ना बेरा या किसी सै। ले देख, किसी हूँ पर माँ। जमा दाब के खप्पर भरणी, माणस खाणी। ए माँ, कोई सुणा तो के कहेगा? सुणन दे, मन्ने ना डर लागे किसे का। तू घर में जाके बोल लिए, चुप हो जा। के बोले, माटी सै निरी। मेरी गलती इसमें, मेरे बालक ना होंदे तो। तेरी ए गलती सै और किसकी सै? देख ले किसे बड्डे बड्डे बोल बोलण लाग रही है। झाड़ ना काढा घणी, अगन हो ले। गेट ने खुला छोड़ गई, शर्म आओ सै के, कुत्ते लिकड़े अर बड़े सै, हैं? और फिर गली में फालतू बोल रहे सै, कड़ तक आवाज जा है। फालतू नहीं बोल रही सूं मैं, सुणाण के काम कर रखे इसने, जिद बोलण लाग रही हूँ मैं। पे किमे कहना तो घर ने कह ले, गली में जुलूस काढना जरूरी सै? ना इस बहू ने क्या खातर लेके गई है, इसका तो भूंड ते ही किमे होणा कोनी। अरे इसका भगवान ने सुण राखी है, तो इसने सुहाण कोनी। ये बीबी नू दंगाले सै। तो और क्या करूँ दंगालू ना तो, छाती में राज घेर राखी इसने। छाती में राज घेर, अपनी जबान निचली रह कोन्या, नू कोन्या। के देखा सै मेरे कान फालतू? दो घड़े पाणी के आए, सही समय गाम जा रहा सारा ल्याणा। सुणदे कोनी यार, बोलण लाग रहा मैं। कद बोले? ये बोलण लाग रहा था, जमा सुन्नी हुई बैठी रहे। के बात हो रही है? मेरा ध्यान कित और जा रहा था। कित जा रहा था ध्यान? के कहो थे आप? मैं नू पूछा था, मोबाइल का चार्जर खू रहा है मेरा। चार्जर तो अड़े पड़ा था, यो रहा। तो फिर फोन भी बंद पड़ा है। मैं नू कहूँ थी, 4-5 दिन में अपने घर आयो। के करेगी घरां जाके यार? कितने दिन हो गए शाणा, अपने परिवार ते मिल लूंगी, थोड़ा जी राजी हो जाएगा। तेरा जी राजी हो जाएगा और उरा मैं एकला दुखी हो जाऊंगा। देख ले, मोबाइल का चार्जर टोण खातर भी मन्ने तेरी जरूरत पड़े है, और इस तरह मन्ने एकला छोड़ के तू चली जाएगी। बहाना बढ़िया है शाणा, 10-15 दिन मेरे बिना काम नहीं चला सकता तू? अरे किसी बात करे है गुंजन, मैं नू कहूँ 10 मिनट भी काम कोन चाले, 10-15 दिन तो बहुत ज्यादा हो जाएंगे। सही है शाणा, अगर दुनिया के सारे मर्द अपनी लुगाइयां ते नुए मीठी मीठी बात करे ना, तो जाण की जरूरत कोनी पड़े। या बात सही कहे तू। ये तो मन्ने ऐसा लगा तन्ने भी जाने की जरूरत ना है। हैं? है गई थी। तेरे तो बहुत प्यार तै बात करी है ना मैंने। ना शाणा, नू ना करो, जाणा मन्ने। कित्ते ना जाणा गुंजन। आप बावळे हो रहे हो के? हाँ। बात तो मना जाओ मन्ने। कित्ते कोनी आला जांदा। उरे बैठ, आराम कर थोड़ी देर। ठीक सै, मैं नहा के आऊँ एक बार। अब मैं नू कहूँ जाणा मन्ने। वो चालू आदमी है, कितना शातिर दिमाग ले है। बात घुमा के बैठा दी, हाँ तो भरी ही कोनी। के दिक्कत होगी? दिक्कत वा है तेरी माँ की। एक बात बता, मैं पाणी लेण ती जाऊं थी, गुंजन मेरे ती नू बोली, अक बेबे मैं भी गेला चालूंगी, ठा ली बैठी बैठी दुखी हो ली। मखा अच्छा तो चाल, मखा तू ना खाली हाथ चाल मेरी गेला, पाणी मैं आप ले आऊंगी। जब नू बोली ना, नू जांदी तो भुंडी लागूंगी, गाम राम की लुगाई के कहंगी, अक देखिए क्यूकर मस्ताई आ रही है, या के न्यारी माँ बणा है। मन्ने छोटा मटका दे दिया उस ती। राम तेरी माँ मिलगी, तेरी बिना की सुणाई है उसने मेरे ती। आप तो मुझसे लग पैदा कोनी कर सकती। इसने लेगी, तू तो म्हारा वंश मेटणा चाहवै है, तू तो बीज मारणा चाहवै है। बेरा नी किसे किसे बोल बोले है। थोड़ी और रो ले, बड़ी कम रोण लाग रही है। घर नै कुइयां ही बड़ ल्यूं चाहे, थारी ये तीसरे पाड़े की बात पाऊंगी। तू एकली मर लेंदी, पंचायत लेके जाणी जरूरी थी तन्नै? मन्ने तो इस घर में कोई कोनी समझता। कम तै कम तन्ने तो ये बात नहीं करनी चाहिए थी। जब कहण लाग रही, मैं कोनी लेके गई उन्हें, उन्ने आप कही थी मेरे तै अक बेबे मैं भी चालूंगी। तेरा एक राह भी तो कोनी, आडा राह तै तू चाल लगी। शमशान भूमि के स्यामी को जाण लाग रही तू, अर उस बोड़िया नै समझा देंदी अक बेबे, तेरे पेट में बाळक सै, दिक्कत हो जाएगी काल नै। यो बाळक होए पाछै फेर रोज पाणी ले जाइए, कुण रोकै है? तो उसने कोनी बेरा इन बातां का। अर फेर तू कह देंदी। कोनी माननी उन्ने। वो नहीं माननी उन्ने। सारी कह दी थी मैंने, बात के मेरे बाळक ना होंदे, इस बात के ताने मारने जरूरी हो के? तू चुप मर जा। हाँ, नहीं। मन्ने खुशी कोनी अक वा माँ बणन आली है। अरे मन्ने भी कोई ताई ताई करके बोलेगा। ओ डट जा ताई तू। हाँ ताई, डट जा। बात नै खत्म करया करां यार, बात नै लेके कोनी बैठा करां। खत्म कर रखी है मैंने, तू है मेरे धोरै, मैं कोनी गई तेरे धोरै। अच्छा, इब मैं घरां भी ना बड़ूं, खेत में पड़्या रहूं ओड़े। तो चला जांदा मन्ने रोंदी नै देख के नै, क्यों है आड़े? रोंदी नै देख के ना, रो ले फिर, फिर क्या हो जाएगा? वो बात टल जाएंगी फिर। कोई भी राह सर की बात कोनी करता इस घर में, सबने मैं ही गलत दिखूं बस। जो कर दिया इन्होंने गलत कर दिया, उस तै कोई न्यू कोनी कहंदा अक गुंजन बेबे, नहीं जाणा चाहिए था तन्ने, तन्ने गलती करी है। मेरी गेल्या चली गई ना, गलती तो इन्होंने कर दी। ये मैं कहूँ क्यों तीजा के यहाँ बात? माँ ने बतेरी कह ली उस तै, ठीक सै। पर माँ ने कह ली, मैं तन्ने न्यू कहूँ भागवान, तू खुद समझदार है, तू तो कह देंदी बेबे मेरी गेल्या ना जाओ, मेरे ऊपर फिर जूत बाज जाएगा या बुढ़िया दो तीन बात कहेगी, फिर खामखा का बखेड़ा खड़ा होगा। हैं, इस तरह टलण का सोचा करे हैं, मैं उलझन की नहीं सोचा करते। तो इतनी बड़ी रामायण बन जाएगी। और रामायण तो थारा छोटी बात बन जाए है। मन्ने कोनी बेरा था मन्ने इसे बोल सुनने पड़ेंगे। आगे तो ध्यान रख लूंगी मैं, मैं ही रख लूंगी ध्यान, मेरी ये होगी गलती। या औलाद ते सर में लठ मारेगी। कहंदा हो तो तेरी माँ के पाँव पकड़ लूं मैं। मैं किसे ने कोनी कहंदा। मैं न्यू कहूँ, मैं जिस टाइम पे घर में आऊँ ना, उस टाइम पे या रामायण नहीं पाणी चाहिए मन्ने। अर आदमी न्यू सोचै खेत क्यार का काम करके बिन साथ घर कानी चल पड़े। हाँ, तो घर कानी आओ तो थारे थोबड़े देखे मेरे। हाँ, तू भी मत सुणे ना मेरी, मन्ने न्यू बता दे, मैं किसके आगे रोण जाऊँ, किस ते सुणाण जाऊँ मैं? तू चुप हो जा। हाँ, 1 घंटा का मन्ने कहंदा अंदर थी। बालक कोनी तू। रोण लाई अड़े, मर गया कोई म्हारा? इस माँ ने तो ना दिमाग खराब करने वाले काम कर रखे सारे। मैं करूंगा बात उस तै, चुप हो जाएगी। हाँ, बता दी है। और खड़ी होके टिकड़े घाल दे पर। सारे मन्ने कहे जावे, एक माँ ना बनना इतना बड़ा दोष हो जाएगा। देख मन्ने कितनी बार कह रखी सै, अक इस गेट ने बंद करके जाया कर, किते जाओ जिद। ये सुन्नी बाछड़ी सी हांडै सै, सारी घेर में बड़ रही थी, बता दे क्या हाल कर दिया। अरे वा कृष्णा आई थी सोध में, दो घड़े पाणी के ले गई सै, और मन्ने उस तै न्यू कही थी, बेटी गेट ने बंद कर दिए, फेर भी इसने खुले छोड़ के गई सै, जी बड़गी डांगर इसमें। तो वा पाणी भरण आ रही थी, उसके जाए पीछे तै कर दे बंद है, वा भूल गई थी तो। मैं तो बीड़ी ल्याण चल्या गया था, आया ना, जिब आड़े एक बाछड़ी बड़ रही थी, वा ताड़ी है। फिर इतनी हाण में बता बीड़ी टाल कोनी कर दे रे। के न्यू बेरा था खुले छोड़ के जागी, तू तो उल्ट गेल पड़ जिया है मेरे। मैं न्यू कहूँ सूं, इतने खागड़ गाय, इतनी सुन्नी हांडै सै बेचारी, किते जगह तो कोनी, किते हरियाली दिखा ना, ओड़े मुंह मारण लाग जाए हुए। फिर मैं के गौशाला बनवाऊंगा मैं, इसको होत का ताला लगा दिया, कोई लुगाई ना हो आड़े बड़न खातर। पाणी का ताला कोई ना लगाया करे, ठीक सै, कितनी गर्मी पड़े सै, पाणी का तो धर्म होया करे। हाडी बात करेगा तो जिब्बे। पाणी तो भर ले जाओ सकल ऊपर, नू ही तो करनी हो सै, वा नू कोनी करे, खुला छोड़ दिया है, धर्मशाला थोड़ी सै। लुगाइयां की जात इसी हो सै, कोनी याद रहे, 20 काम हो सै लुगाई ने। मन्ने ना सुणाओ स्याणी, ठीक सै। यो है काम सै कि मैं आड़े बैठ जाऊंगा, कोई लुगाई आओगी, पाणी भर के ले जाएगी, बंद करेगी, ना करेगी, मन्ने ठेका ले रखा सै। काका। हाँ भाई। क्यां में घुस रहा सै? घर ने टोह आया। पड़त आ गया। आ जा भाई। आगे गया, न तो प्रदीप आया उड़े, न मुकेश था, वह बोड़िया थी। भाई, आड़े आ गए थे घेर में। न्यू हाथ कर दिया। तन्ने के काम था भाई? काम तो के था काकी, वो तेली बोड़िया जा रही थी, 10-15 दिन हो लिए, साथ चाल पड़े ने, तो वो घाल दी यार। हैं? तेरा काका साथ चल्या जा, मैं ना जाण दूं भाई। तो और ठीक जा रही है वा लछणा सर, पीणी छोड़ दे, आपे ना घर बसा लेगी। तो पीणी न मैं कौन सा ड्राम रिताऊं सूं काकी? एरे रहण दे, धत हो के आवे वो न्यारा, अर उसम दाब के ल्यावे वा न्यारी। हाँ भाई, दारू क्यों पिया करे, न्यू बता, जरूरी सै? अरे 100-150 की तू बोतल ल्यावै है, 100-150 रुपया सामान लिया घर में, अच्छा लागेगा? काका, छोड़ दी मन्नै पीवणी बे। श्याम जी कै आया था जिद पाछै घूंट कोन्या भरी सै। या बात तो भाई तू पहले भी कह था अक काकी मैं हरिद्वार जा आया सूं, अर इब ना पीऊं मैं आगे। सुरेश जी भी गया था तेरे गेल, अर तन्नै के करी भाई? आंदे उसके मारे सिर में लठ, टाके छह आए थे, घर बसाऊ लुगाई थी, बसाणा क्यों ना सीखै? काकी, बेरा तो तन्नै भी सै, जानबूझ की भोली बणनी सै, काम कै हाथ लगावण दी कोनी वा, गुस्से गुस्से में पी ली थी। रहण दे। मैं बताऊं तन्नै, पीणी पाणी छोड़ दे और मैं चाल पड़ूंगा तेरे गेली, फेर इसा काम ना कर दिए खामखा, अच्छा कोन्या लागै भाई। चल्या ना जाइए, सुरेश तै बेहतर बणैगी तेरे में, ठीक सै? हाँ। काका, इब कै घलवा दे। ना भाई, ये जोड़े दो हाथ, तेरा काका ना जा, और किसे ले जा, भराए गाम सै, जा, कोई ना नाटै तन्नै, हाँ। साची बात सै, न्यू कहा करें, जिसका मर जा बादशाह और रुलदे फिरें वजीर। जै आज मेरा बाप होवै ना तो या कहाणी कोनी होवै रे। तो तेरा बाप भी ना जावे रे बेवड़े के गेल, ठीक सै? सही आदमियां का साथ दिया करें भाई, ओड़ै जाए ओड़ै नै चार इसनै और सुणनी पड़ेंगी। क्यों बादशाह नै मारै है, क्यों वजीरां नै सुणावै सै? देख ले। लखण छोड़ दे तू। छोड़ दिए ना काके। म्हारी जरूरत नै। कोन्या पींदा आज तक। हाँ, तो न्यूए चल्या जा, जा। उसनै दिखेगी ना कि भाई, हाँ, छोड़ दी दारू। अगले घर नै कह दे, भाई, मैं थारी काली गार में कोनी पीऊँ। पायां में कोन्या पड़ जाए, हाँ। जो बुजुर्ग आदमी साथ दिखे ना, तो काका थपोटा होया करे। इन्हें साथ ले जाएगा तो अगली न्यू सोचेगी, सपोर्टर ले आया सै बणा के। ठीक सै। चल। जा भाई। मैं चालूं सूं इतने। कि तू जा गेली? घर नै जाऊं सूं। अच्छा, घर नै, फेर घर नै चालूं, कदे घर नै चालूं। कुंडी लगा आइए। अर ये बोतल उठा ले, ये पाणी आली धरूंगी फ्रिज में। भाई स्वामी, मैं चाल तो पड़ूंगा तेरे गेली। या रांड संकड़ाबाजी करेगी घर नै। काका, किसे का नाम और किसा का नाम लेके चले जा, घंटा दो एक लगावां, गाड़ी ले चालूंगा। भाई, दो एक घंटे लगाओगा ना, तो मैं तेरे गेली चाल पड़ूंगा। सांझ का चालांगे फिर। घर नै मैं न्यू कह आऊंगा, ताश खेल के आऊं सूं। इब या मन्नै जाण कोन्या देगी, कड़ियाबाजी कर देगी। कोई बात नहीं काका, सांझ का चाल पड़ेंगे फिर। फिर इसी ना कर दिए के भरोसा देगी और मन्नै घर नै ना पावै तो। कोन्या करूँ फिर, घर नै ना आइए, मैं आ जाऊंगा अड्डे पे, कदे ना, ना, घर नै कोन्या पाऊँ। हाँ, फिर। और एक काम कर लिए भाई, देख, लोह घसाई ना करवाइए, कदे मैं जा, कदे मेरी भी इज्जत नहीं राखै, कदे फेर कड़ियाबाजी करे, फेर पीटै बहू नै। काका। ठीक सै? हाँ, मैं ल्याऊंगा मेरी जबान पे, न्यू कोनी घालां अगले। तेरी जबान रखूंगा। हाँ। ठीक। चाल तो, तू घर नै जा इतने, मैं आ जाऊंगा, ठीक सै? ठीक सै। ना जी, सब ठीक ठाक। थम बताओ, क्यां का लाग रहे हो? बाड़ी में थोड़ा थोड़ा घास हो रहा था जी, ट्रैक्टर आले ले जाके नै वा हलवाई सै। यो हलवाण वाला कसोला कोन्या काढ्या करो इसमें? पाणी ले ले। कसोला तो फिर छोटी में लिकड़्या करे, आड डोरी है अपणी तो। अच्छा, अच्छा। फिर या बरसात बरसूत होगी जिद, वो फूल फाल तो नीचे पड़ेंगे, जो ओस का कारण सै, हैं? ये वाले कड़ियां टिंडे बण देना, ये बागा फल ठाओगी ना, वो ही नहीं मड़ेगा। सुणो के, गर्मी घणी हो रही है, ओ, किमे ठंडा ठंडा ही लिया और दुकान ये बस रहण दे ठंडा नै भाई। चाय धरूंगी अब। शीला, पाणी सर, चाय बणा दे। अशोक? हाँ, मौसी राम राम। कोई आया बेटा? हाँ, ये बस इब आया था, बैठ जा। और तेरी माँ ठीक सै बेटा? हाँ, मेरी माँ ठीक के है मौसी, बस ना पूछै ना। क्या हो गया? और जमा जी ठा रख्या है भाई रे, गुंजन नै लिया, गुंजन नै लिया। भाई लाडो कोडो बेटी खातर। मौसा राम राम। हाँ, ठीक ठाक मौसा। आज बैठ जाओ। उरै ना जाओ मौसा। अरे बैठ जा, किमे बात बैठ जाओ ना, फिर भी तम फिर भी छोरा आले हो, मान्या करो। अशोक। राम राम जी। पहुंच गया? हाँ, पहुंच गया जी। सुणा दे। और तो सारे ठीक ठाक सैं ना? जमा मौज में है मौसा। वो न्यू कहै है भाई, एक गुंजन नै लेण ती आया है। हाँ, तो फिर के बात होगी, चली जागी फिर। न्यू थोड़े परहेज भी पूरे हो जाएंगे और बोझ भार भी कोन्या ठाओगी किमे। कोई ना भाई, 5-10 दिन घूम आओगी, रह आओगी। देख ल्यो भाई रे ना, तू ही बता दे अक भाई महीना 20 दिन डटै, 10 दिन डटै। भाई मैं के बताऊंगी, बड्डे बैठे, इन तै पूछ ले, मेरी सासू बता देगी। ना बेबे, तेरे तै ज्यां तै पूछण लाग रह्या हूँ, यो काम का ना सारा बोझ फिर तेरे एकली पे पड़ जाएगा। अरे किसी बात करण लाग रह्या बेटा, काम तो पहले ही था, इब किसा काम सै? इब तो वाहे बात सै, चाकियां नै पीसणा सै, पोचे भी खड़े आ रहे सै, बटन दबाओ अर सारा काम तैयार हो जा सै। अर रही बात भाई गुंजन के काम की, काम के न्यू भी परहेज सै, उस पर ना करवाया करो मैं काम कुम इतना। बात वा ना होती मौसी। तो? ठीक है, चाहे काम मशीनां तै कर ल्यो, चाहे बिजली तै कर ल्यो, फिर भी उठै माणस नै हाथ जरूर लगाणा पड़ै है। हाँ रे, तन्नै तो वा बात कर दी, हाथ तै लिप्या करते, सानी काट्या करते, चून पीस्या करते, इब के सारा बिजली का चल रहा है इब तो। हाँ तो माँ कोई बात कोनी फिर। हाँ तो ले जी बेटा, कोई बात घर में सारे मिलजुल के काम कर ले हैं। ना सही है। ले जी, कोई बात कोनी। इब घर का इतना सलीका बण्या रह ना, वो है अच्छा मौसा जी। और के? मैं चा चढ़ा दूँ। बनाइए ना सेब ताई। आए माँ, आगे ती बैठा बेचारा, एकदम आंदे बणा देगे सब किमे, पाणी पूणी पिया सै, चाय भी बण जाएगी। के मौसी, अपणे घर में बता, चाय पाणी कोई आया पीवै बता। ना बेटा, ये तो और चलो, बड़ा मन बैठक बैठ जाओ इतना जो। माँ। हाँ बेटा। हो ल्यूं तैयार? तैयार तो हो ले, इब रोटी तो बना लियो, रोटी खा के ना, अर या दोपहर ढल जाए बेटी, घाम में के करेगी? हाँ, ठीक है भाई, रोटी राटी खा के चलांगे देख। अरे भाई, लेके जा जरूर। हाँ। तेरी बहू ने समझा दिए, ना तो इसने ठाणा है बोझ भार, और खाण पाण का भी ध्यान राखणा है, कदे न वाए बस आड़ा गोड़ा दे ही जाओ इसने। मौसी, तू चिंता ना माने ना, ठीक है, म्हारी छोरी है, हमने ना खूब तो इसकी टहल बजावांगे, खूब इसके परहेज पुगावांगे, दवाई पाणी का पूरा ख्यात रखांगे। क्यों, मेरी माँ तो इसके हेज में मरी जा है ना। अरे मेरी बात सुनो, इनकी बात को नहीं समझा है जो। अच्छा बेटी, तू तैयार हो ले। तू राख ले ना माँ फिर इसने। क्या अंदर भेजा, तू अपना दाम परहेज निभाइए, दाम ध्यान रखिए इसका। अरे राख तो लूंगी, फिर आगे से न्यू कहा कर, आठ में ना तो जाया कर, ना आया कर से। बस ठीक सै, मिल आओगी रे। हाँ। तो माता ने रोटी ही कह तो दी इसने के भाऊंगी, या तो तैयार होई खड़ी है, न्यू कह जाऊं मैं तो जाऊं बस। कोई बात कोनी। माँ, थोड़े दिन खातर जाऊं, और जब तैं पूछे ना, जब की ना ना हो रही है मुंह पे। तो नाटदी नाटदी बुलाया माँ, न्यू अच्छी बात समझा। अरे। 10-15 दिन की बात सै श्याणा, फिर कोनी जाया जा बाद में। कोनी लागे इसका जी, मैं जाणू सूं मेरी औलाद ने। ले, रोटी बना ले, आ जा। हाँ। पानी दिए गिलास में। ले आऊं सूं, ले। ए, मैं दे दूंगी पानी, तू निन्नो। इसने टोकेगा, मैं रही जिब। अरे। हाँ। नाट्या था ना मैं तने कि रहने दे, कोन जाना। मानी नहीं, देख ले तू, बुला लिया ना अपना भाई। तो श्याणा, इब भाई घरां आ लिया, इब नाट जाऊं? घरां पे आ गया, फोन करके ना बुलाया है तने, अच्छे दाम डाल जानू मैं। सॉरी। सॉरी की बात कोनी, मेरी बात सुनी, आ गया ना, तो चली जाइए, पर तावली आ जाइए। पक्का, जो हुक्म मेरे आका। और बताओ, क्या करना है? हाँ, सारी माना है तू तो मेरी। 1 मिनट में बुला के ना बिठा दिया, जणु उरा आके ना बैठेगा ना तो कोई किमे कह ही नहीं सकता। एक बात तो है श्याणा, अगर मैं तेरे ते दूर होगी ना, तो मेरे बिना जी कोनी पावे तू। हाँ, दिखण लाग रहा है मने। इन्ने बातां के फायदे ठाण लाग रही है आजकल तू। तने बेरा है मेरी कमजोरी की है। देख श्याणा, इसी बात तो कह मत ना, कमजोरी का फायदा कदे नहीं ठाया है। तेरी बहू सूं, हक सै मेरा, और 10-15 दिन चली जाए तो क्या आग लाग जाएगी? ओ तेरी बेटी के, मन तो पहले न्यू कह थी, 3-4 दिन जाएंगे, सीधी 10-15 दिन पर डाक मारती। चाले पाड़ेगी लुगाई तू तो। चल ठीक सै, तो फिर 10 दिन में रुक के वापिस आ जाएंगे। माँ ने घणी बार कह ली थी, बेटी आ जा, आ जा, और फिर थोड़ी तबीयत खराब थी माँ की, ना मैं के जाऊँगी तने छोड़ कर। अच्छा, तो फिर माँ तने काम करण खातर बुलावे है। उरे माँ देख ले, तेरा कितना ध्यान रखे है, बेड पर तड़ा कोनी उतरण दे। पागल, तेरे खातर तो रीना भाभी की लड़ाई करण लाग रही है। उरे तो तू छोड़ के आया सो आराम ना, उरे धंधा पिटने खातर जागी है। धंधा कोनी करूँ, बस दवाई दुवाई का थोड़ा बहुत ध्यान रखूंगी, और किमे कोनी करूँ पक्का। और ना भारी वजन उठाऊँ, ना कोई घर का इतना कोई काम करूँ, सच्ची में। ये तो भाई, चाहे तू ऊपर कूद चाहे नीचे कूद, बात बराबर है, जाना है तने। ठीक सै, तने बेरा ना मन्ने जाना, तो फिर जान दे मन्ने। करड़े काम हो रहे हैं भाई, प्यार तो नहीं माना तो फिर भुंडा भी बना के चाल पड़ी, हैं? ना। हाँ, गुंजन। हाँ। पैड है तेरे धोरे? पैड तो है मेरे धोरे, पर तन्ने क्यों चाहिए है? डेट आ गई तेरे? हाँ, डेट आ गई। पर तू तो प्रेग्नेंट थी ना, डेट क्यूकर आगी न्यू? मन्ने कोनी बेरा, क्यूकर आगी, क्यूकर नहीं। अगर तेरे धोरे हो तो दे देना, मैं दुकान पर ते ले आऊंगी बेबे। ना, दुकान पर जाने की जरूरत कोनी, मेरे अलमारी में धरा है पैकेट, उसमें ते काढ़ ले। पर प्रेगनेंसी में डेट तो नहीं आनी चाहिए थी। बालक खराब हो गया के इसका? और माँ ने बेरा इस बात का? पूछूं माँ ते चल के। माँ ए, माँ। गेर आई अड़ंगा? अड़ंगा तो गेर आई मैं। तो एक काम और करिए फिर, ये तो मैंने पानी छिड़क दिया इनमें, और शाम के टाइम पर और दे दिए, तो ये सूखे कोनी गे। इन पौधों में तो पानी दे दूंगी मैं, तू मेरी बात तो सुन। तू के सुनूं तेरी बात? मैं न्यू कहूँ थी, वो गुंजन का किमे बिगाड़ बिगुड़ हो गया के? अरे सत्यानाशण है। अरे सुथरा नहीं बोल्या जाता, भुंडा भी नहीं बोलना चाहिए किसी के बारे में। और तने न्यू भी बेरा सै के बोलण लाग रही उसके बारे में। तो माँ, जो मन्ने महसूस करया वो ही बोलण लाग रही हूँ। इब गुंजन मेरे धोरे आई थी और मेरे ते न्यू कह थी, अक बेबे पैड दे दे, तेरे धोरे हैं तो। मन्ने पूछ ली, मखा तन्ने क्यों चाहिए हैं, तेरे तो पेट में बालक सै, हैं? न्यू बोली, हो तो दे दे, ना तो मैं बाहर ते मंगवा लूंगी। मैं तो ज्यां ते कहूँ थी, मखा उसके महीने आ रहे हैं। बस, तन्नै तो उल्टी सीधी बात चाहिए, उसके मुंह तै लिकड़ गई होगी गलती तै, तो तन्नै तो राई का पहाड़ बना दिया जमा। गलती तै क्यों लिकड़ गई माँ? तो और के? उस तै पूछ तो ले जाके उसकी। के पूछ लियो? पहला बालक है पेट में, कदे उसनै बेरा ए ना हो। मेरे को घणी दादी ना बणे, ठीक सै? इबे बैठी सूं मैं, मरी कोनी सूं, मेरे मरे पीछे चला लिए पैंतरे। तो मैं तो अच्छे खातर कहूँ माँ। तू रहण दे अच्छा करण नै तो, तू बेरा मन्नै कितना अच्छा करै सै। अच्छा तो तेरी सोच में भी कोनी, सारी हाण खट्टे पा चली जा सै, के करूँ, के ना करूँ, बस घाल काढ। बालक तो ना जामे मन्नै, पर नू तो बेरा है। के कदी की पूछ का बेरा तन्नै, के बेरा है? तू नू बता, 9 महीना ती जब पेट में बालक हो, मैं इनको महीने कोनी आया करें नै? उस तै पूछ तो ले एक बार, कदे किमे गड़बड़ हो रही हो। मैं इनको, मेरी आंख्यां आगे तै चाल जा बस तू। ना तेरी गड़बड़ मैं बना दूंगी, ले। कौन लग रही है अनीता यार? मेरे कुछ समझ में नहीं आ रहा। कदे ये साली बात साची तो ना है? जाके करूँ मैं एक बार बात। जिद्दे कालजे में संतुष्टि पड़ेगी, तो पायां तले की तो धरती लिकड़गी। गुंजन। हाँ माँ। एक बात पूछूं बेटी? पूछो। के सुणन लाग रही हूँ मैं यो? बता ना। बोल बेटी। बेरा कोनी माँ, किस तरह के होण लाग रहा है। मैं भी न्यू सोचूं थी कि मैं प्रेग्नेंट हूँ, फिर बेरा क्यूकर डेट आ गई। कोई बात कोनी बेटी, ना चिंता कर, हो जाया करें न्यू भी। बाकी बेटी, मैंने बहुत बड़े बड़े सपने देखे थे। अक मेरे पोता पोती होगा, मैं खूब खिलाऊंगी, उसके लाड करूंगी। कोई बात नहीं माँ। सारे चकनाचूर हो गए। तेरे सारे सपने पूरे होंगे, पर एकदम तो कुछ कोनी होया करे। मेरे तै पूछ के देखो ना आप, मन्नै तो अपना बालक खोया है। तू ना कर लाडो, बेरा पाट्या नै। एक बात और बता, रीना ने कुछ चीज दी थी बना के तन्नै? ना माँ, मन्नै कोनी बेरा। क्यों? के होया, के नहीं होया मेरी गैल। अर कुछ समझ में ना आई। ठीक है, तू अपना ध्यान रख, भगवान जरूर सुनेगा। इसे के हमने खोटे थोड़े कर रखे किसी के। ये दूध मोल का ल्यां हां, जमा पाणी बरगा घालै है। एक भैंस लियाऊं दूध आली, धीणा हो जा घर का। बेरा यो तो मन्नै घर का धीणा हो जाएगा। फिर छोटनी बहू ने तो काम कोनी करना, उसके तो परहेज चालण सैं, अर बरणी हाथ लगावे कोनी। फिर खाना तू करवा देगी लीला के? बस हले, अड़िया दड़िया काजी का सिर पड़िया, मेरे ऊपर चाकी चाल रहा है जमा। अरे घी रे, लासी रे, दूध रे, बढ़िया हो जा घर में, चोखा काम चल जाएगा। रई का तला भी ना दबाण दे, सारे दूध ने तो। हाँ भाई। ले बात करें एक बार। किसका फोन सै भाई? मौसी का फोन सै। मौसी का? हाँ, वो सोमबीर की सासू का। इस तै के बात करेगी वा? बेरा कोनी, तेरा बाप तै बात करवा, गुस्सा हो रही है। ले, मैं बात कर लूँ जाके। बाहर क्यों करेगा? उरे करे, मन्ने भी तो बेरा लगना चाहिए। हेलो। हेलो। राम राम जी। हेलो। राम राम जी। हो रही है थारी राम राम, क्यां की राम राम? के पंचायती बण्या हांडै है तू? हैं? बिचौला बनवा के नर गलवा दी तन्नै, मन्नै बेरा कोनी था, जिसा नशेड़ी शराबी। हैं? मन्नै मुंह ना बिठा रखी थी शौक में अपनी बेटी घरां। और फिर तू बीच में, अक ना मैं गारंटी ल्यूं हूँ, ले ली गारंटी, मेरी छोरी का पां तोड़ के गेर राख्या निरभाग नै, उसने शराबी ने। पां तोड़ दिया? पां तोड़ दिया, वो जान तै भी मार सकै है। चौधरण, न्यू किस तरह बोलण लाग रहे थम? मन्नै तो यो जाणे कोनी दिया था। कितना जाण दिया था? मैं नाटगी थी, आया था सोमबीर घर नै, बोल्या काकी मेरे काका नै घाल दे, अर तेरी बोड़िया ले आऊंगा। मैं तो नाटगी थी, हाथ जोड़ लिए थे, भाई म्हाम नहीं जावां ले। आया था यू, our new बोल्या था, तन्नै मेरे उस पर जिम्मेवारी पर घाल दे, ना मैं क्यां नै घालूं है, इस तरह का मेरी बेटी मेरे घर ना करता ना खा ले है, हैं? शर्म भाज री बेलिहाजा की, अर मैं दूंगी उनकी दरखास्त, अर सुन लो जी, थारी भी मैं दरखास्त दूंगी, ना। मैं हाथ आयो। चौधरण, मेरी क्यों दरखास्त दे, मैं तो हाथ जोड़ूं सूं, मैं तो आगे तो आगे टाला कर दूंगा। जिब्बे बेरा पाटेगा तन्नै माणस खाणा, जिद्दे जा तू पंचायती बन बन के। हाँ। लगा कौन तेरे पेट है? मैं इब कल ले आई ना अपनी बेटी नै, उसनै साइड दे अस्पताल में ले जा, तेरी गारंटी है, तू गारंटर बन के ना आ साड़ै, ना मैं कोन्या भेजूं है। ठीक सै चौधरण। ठीक सै चौधरण। ले ले, तू और कर ले बात बेटी। काट दिया। हाँ, काट दिया। के पंचायती बन के गया था तू, मन्ने बता। नहीं, नहीं, आफत तो उठा। देख ले रे बेटा, मैं नाट के गई थी अर मैं आ गई इतनी हाण में, उस बेवड़े का गेल गेल हो लिया है ना। देख ले, ले ले दर्शन आइब। फिर मैंने सोचा घर बस जागा, सुधर जाएगा, की सोच लिया, बस गया घर है। इसे ऐसे आदमी घर नहीं बसाया करदे, चाहे एडी पंचायती का जोर लगा लो कोई। अरे गलती होगी मेरे पे, घर ना जाके आऊंगा उसने, मैं मेरी जिम्मेवारी पे ले आया था। मैं भाई ऐसा काम ना करिया, कदे लोग हंसाई हो, और ये छोरन तो करवा दी। यो कान पकड़ लिया स्याणी, मैं तो चाहे कोई मरो और कोई जियो, मैं तो आगे न पाछे न किसे के। इब के खातर जाके आओगा उसका घर ने, हैं? इब तो अस्पताल में जाइए, उसका खर्चा पानी देण खातर है। और सही कह सागली, न्यू कह दरखास्त देऊंगी और भीतर कराऊंगी। जमानत खातर भी नहीं भेजूंगी कोई से छोरे ने। मैं न्यू कहूँ, म्हारे खातर तो स्कूल में भी कोन जाया करता मास्टर। देख ले, अर यो ल्यांदा हांडा लोगां की बहुआं ने, बीच में बिचौला बन के जा, मुंह से बता बता के। अरे पायां पड़ गया अगला, के खराब, मैं ले भाई चाल तो के। मन्ने साध दी थी ना, मैं कहा भाई कोनी जाओ तेरा काका, क्या खतरा हो पर इतना माणस खड़ा। हाँ भाई, कितने रुपये लाग जाएंगे अस्पताल में तो बेरा ने। तो बाबू जाके देख उड़े, मैं के बताऊं ये। यो तो भाई, मन्ने तो उल्टे फार्म भर दिए, मैं जान राशि हो। न्यूए भरया कर तू उल्टे फार्म है। अरे मैं तो और चढ़ाऊंगी चौधरण ने, कह दूंगी साले ने इसी जगह ठोक दिए, लिकड़ा नहीं है। हाँ, तू किसी आग लाग रही भीतर में। इसी लुगाई सूं मैं, कितनी बदनामी हुई सै। तन्ने दूसरा आदमी का भी सुझावा दे दिया था, फलाना गया था, उसका गेल यो कांड होया था, फिर भी तू माणस खाणा नहीं समझा। ले वो बस वाला पास ले ही दिया, बस मजा आ। कोनी ल्याऊं मैं, अर ना बात करया कर मेरे तै। तो भाड़ा तो बचेगा। उसे का लत्ता ओढ़ ले सोमबीर का, ठीक सै? तू काका कोनी, उसकी लुगाई सै एक दूसरी। माणस खाणा, तन्ने जमा ए लखण कोनी, तू ओढ़ बड़ा रहा, तेरी डाढ़ी धोली होगी, फिर तन्ने लखण नहीं आया, तेरा घुटनिया में दिमाग जा रहा जमा। हाँ। करड़े काम कर दी खिन्नू तन्ने तो। के भला करया सै? ओ, डट जा। के ले रही हो? वो गुंजन ने नींबू पानी मंगाया था माँ, वो लेके जाऊँ, न्यू कहती बेबे चक्कर ही आवे। इतनी सेवा बाड़ी ने तो कर रहण दे, उसकी सासू जीवै भी। गाबा भी रखा घेर में, वो गल जाएगा जिब धोगी के? ना माँ, पानी दे के जाऊँ, यो कपड़े धोती। यो पानी मैं दे दूंगी, जा। ठीक है, मैं धो आऊँ। पानी देण चाली थी, पहलड़ी दाल में पानी कोनी दिखे, इसे के कर्म करे होड़े होंगे, जिद्दे यो काम होया सै। जे ज्यादा चक्कर आवे हैं, चल डॉक्टर के ले चलूं, ना फिर तबीयत ज्यादा खराब होगी। चक्कर तो के आवें थे, बड़ी गर्मी घणी हो रही ना, जाते सर घूमा है। बेबे तो कह रहे कि नींबू पानी बना के लेके आवे है। देख गुंजन, कोई भी छोटी मोटी दिक्कत लगती हो ना, तो बता दे। पाछली बार जो अपने गेल हादसा होया, मैं नहीं चाहता दोबारा फिर ऐसा किमे हो। गुंजन, ले बेटी, एक बार तो ये पानी पी ले, अर पाछे बनाऊँ मैं नींबू पानी। चक्कर आवें माँ इसने। हाँ, चक्कर आवें बेटा। डॉक्टर के ले जाऊँ फिर? डॉक्टर के भाई, जहर का के खाना हो था, तन्ने बेरा सै न गर्मी घणी सै, अर नींबू मंगवा रखे सै, नींबू का घोल कर करके दूंगी इसने, किमे गर्मी दूर हो जाएगी। ठीक सै माँ, ध्यान रखियो, कदे पाछली बार की ढाल दिक्कत हो जाएगी। अरे एक बात बताऊं तन्ने, रीना का दियोड़ा हाथ क्यों खाया कर बेबे तै? तो फिर के करूँ माँ, आड़े कौन करेगा? तू मन्ने कह दिया कर, मैं दूंगी मेरी बेटी ने। ये किसी बात करण लाग रही माँ तू? दोनों माँ बढ़िया तरीका ते रहण लाग रही है, क्या तेरे मन पड़ा है? देख, कितना बावला सै, तन्ने ना बेरा बेटा, मैं जाणू सूं उसने। दूसरे का सुख में दुनिया दुखी सै, क्यों? खुद का तो उसका होंदे कोनी, अर इसकी उसका सुहाण कोनी। माँ, इसी सी बात इसके दिमाग में ना घाले। मैं न्यू कहूँ, अपना एक के परिवार सै, टुकड़े होंदे ही दिखेंगे इन बातां में। बेटा तो कोनी 420 है। अरे तू भोला ढोला सै। तो एक काम करो ना फिर। हाँ, के? मन्ने घरां भेज दो, परहेज भी हो जाएंगे और रीना के हाथ का भी ना खाऊंगी। ठीक कहण लाग रही सै, जांदा ले जाइए और छोड़ जाइए इसने। घरां छोड़ के आऊँ? हाँ, घरां छोड़ के आओगा भाई। ये के बात करो माँ तम? सही कहण लाग रही भाई, परहेज के तो परहेज निम जाएंगे। आड़े तो यो काम कोनी करे, इसने यो कोनी करे, न्यू रखेगी। ठीक सै, जिस तरह ठीक लागे ना उस तरह कर लो तुम। भाई, बेबे यो तो समझे कोनी, अर मैं समझूं सारी बात। वो कहा कर बोले, कुत्ते ने मार गी बिजली, मराड़ ने देख कर कुकावे। मेरे तो पहले ही अक्कल लाग रही है, अर मैं भी अटके ना होण दियो यो काम। अच्छा तो माँ, मैं सोचूं घरां हो आऊँ, फिर आपने बेरा तेरे बेटे का, उनका जी कोनी लागता मेरे बिना। मैं कहण लाग रही रे, मन्नै कह दी ना तेरे आगे अक भाई नै छोड़ आइए, ठीक सै? अर आया पीछे भी पूरा ध्यान रखेगी, इसका हाथ का मैं इनको पाणी के कुछ भी नहीं लेगी, ले बस। तू चिंता ना कर अम्मा, मैं ध्यान रखूंगी, इसका बेरा अपणा भी। हाँ, ये हुई ना बात। ले पी लिया की? ले तो, अब जा। अरे मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को, तेरी यादें भुलाने को। ये दो मारी सिखाई है। हाँ रे। हाँ? तेरी आँख खुलेगी ना खुलेगी नशा में? क्यों? के कहा था? काका, मेरे गेली चालता हूँ। अरे बोड़िया ने मंगवा दे। या इज्जत रखी है मेरी तने। इतना ऊंचा क्यों बोला सा काका? कि बात भी हुई होगी। तेरे मैं सपोर्ट मारूंगा तेरे। क्यों? इतना ऊंचा क्यों बोला सा? हट जा बाबू। अरे सुसरा। मेरी बात सुन दो भाई। हाँ भाई। दो बार तो वा गलवा दी थी हमने। ये तीसरी बार तने उसकी टांग तोड़ी गड़ी। अस्पताल में पड़ी सै वा। तो मेरी बात सुन, घर में लुगाई का काम, काम करण का होंदा होगा। अरे बोड़िया काम नहीं करेगी तो कै दिन रखेगा भाई तू उनका काम? फिर यार काम थोड़ा करे हुआ। क्यों? के बात है? अरे काम करा तो फिर रोला कोनी हुआ रे। फिर टांग तोड़ेगी किसने कही सै, नू बता दे मन्ने। वो अस्पताल में पड़ी, कौन हर्जाना पड़ेगा? हाँ, चौधरी का फोन आया सा, मैं तो जाना रास्ते कर दिए तने। फोन तेरे कन आया था ना काका? ले पैसे दे दे, ले फिर। पैसा मैं क्या कर देती हूँ? और कौन देगा तो? तेरा नहीं, मैं पे दूंगा, कोनी गेर के गाल में। मेरी बात सुन भाई, तू मेरा भाई से सौ मार, उसकी कौन सुनूं एक भी? क्या कौन सुनो भाई? ना, कौन सुनूं? तेरा वो पल्ला ले रखी है, ब्याही आई थी वा, ठीक से। अब फिर मैं भी ब्याह रख्यो सु उसका। अरे फिर ठाई गिरा, तू तो दारू पी के किलकी मारा है, वो तो घर का धंधा फूकण दा रिया, ध्यान भूखी सोवा है। बा भूखी? अरे पी के न बाप पियोड़ भी। अरे काका ने बेरा, बता काका। मुंदड़ का बेरा काका ने, काका रोल जुआ के धर दिया, काका ने बेरा से। मेरी बात सुन ले, पीछे दे दे भाई, इलाज तो कर। फूल में मत रे। अरे ये एक तो पड़ी से अस्पताल में, वो यो और चले जाएगा। तेरी क्या कर? हाँ, जान राशि हो जाएंगे। किमी सा तो दे दे, 20-30 हजार रुपये घर तो ले दे। 20-30, अपने कन कोनी का कचमन्नी। क्या तो भाई, नू कुकर काम चलेगा? तो काम चलन। फिर ये उसका इलाज कौन करवाओगा खसम है? इलाज करवाओ, उनका घर आले करवाओ। ते घर ना छोड़या और पा तोड़न की किसने कही से? पा मन्ने कड़ा तोड़या से, आप तोड़वाया नाली में पड़ गई ना। मेरा ऐसा जी कर बैठा दूंगा पांच रे कोनी। अरे यो तो भाई नशा में से, आप भी सोधी में सा, यो गांव बिना बसण देगा, फिर पंचायत होंगी। सारा गांव ने तड़ोगे। मार करना बांगड़ा बाज जगह है तो। या बस मेरी गलती होगी, मैं तेरे गेल हो लिया। अठन्नी सा कोनी मेरे ससुरा पे। काका गेल कोनी, हाँ? तो मेरा जी नू लिया, तेरी कसम, काका, तेरी कसम कोनी पीऊं, हाँ? घर बसा ल्यूंगा, समझागा था नरा। दर्द बहुत उस आदमी के, ठीक? अरे इतने, इतने दर्द झेले कौन सा? इसका किमे दर्द कोनी है, यो खुराक मांगा है। घर बसा लेगा इबे, कदे ना हुआ। देखी जागी, पैसे मेरा हाथ में लागणे से, मन्ने देणे पड़ेंगे। मैं तेरे गाइड दूंगा, मेरा जीत सा खड़ा है, मेरा बाप ने छाती फूक रखी मारी। एक मार, दो मार। हाय माँ, इस बुढ़िया की दिक्कत हो रही है, तीन चार बार गड़बड़ हो ली। बेरा ही कोनी भाई, गेला के लाग रहा है। जिसका नाम का ढोल पिट्या कर दे ना, उसकी गेल्यां तो या कहानी बन रही है। और जिसती तू नू कहा कर दी, तेरे तो भूंड भी कोनी आवे, उसकी गोदी में बालक से। कोई बात ना, मुकेश आज लेके जा रहा है, देखा कोई अच्छी खबर सुना दे, मिल जा तो। हाँ, मिल जा। किम्मे कोनी रे डॉक्टरां धोरै, सारी कर्म की बात है। ये तो जे दोबारा दिक्कत हो जाए ना, तो एक पत्ता और फालतू दे दें गोलियां का। भाई, बात तो तू सही कहण लाग रहा सै। तेरी तो भगवान ने सुन ली, अर मुकेश का और सुन ले ना, तो मेरी तो जमा सीळी काया हो जाएगी भाई। तावळ ना करया कर माँ, अर तेरी तावळ में किम्मे काम कोनी बणे। जिस दिन यो मालिक कृपा करेगा ना, उसे दिन सारे अच्छे काम बन जाएंगे। मैं तो तेरे ते एक बात कहना चाहूँ हूँ, जो व्यवहार तने रीना गेल रख्या ना, वो उस बुढ़िया गेल मत ना कर दिए। कदाड़े इस झुंड में होए तमाशा, तमाशा बण्या रह जे फिर। भाई, मैं तो किमे तमाशे कोनी करती। अर वो पंडित जी भी इसका कुंभ का नाम बता के गया, क्यों करके राशि रूशि के हो, सो मिला लियो भाई तम थारी, तमने तो बेरा होगा। फतेह सिंह नाम टेक दिया तो। है। क्यों भी कोई नाम होया? रे तेरा भला हो जे, बड्डा नाम से और मुंह सा भरागा एकदम। तो आजकल तो छोटे छोटे नाम धरे हैं, बड्डा नाम धरे कौन है? हाँ, यो इन्नू और पिन्नू यो नाम धर दी, तो साला नाम याद कोनी आ मेरे वर्गा का तो। आहो। अरे भाई, अपना बढ़िया सा सोच लियो कोई देख के, आजकल तो फोन नाम चाल रही है। गूगल पर देखूंगी। गूगल के है? नाम बताओगा ना रे। अच्छा, वो नाम बताओ, वो धरे जाओगे, हैं? और के? पाला हम गए इसती। ए बेबे, न्यू बता दे, खाण ने के ल्याके दूं तने? ए माँ, हलवा तो लाइए मत ना। बालूशाही बना दो। थोड़ी खिचड़ी ले लूंगी। हाँ, तो उसका मैं चिकना गेर दूं थोड़ा, हाँ। पक जाएगा वो। ठीक सै, अर वा कांगणी ले लिए इतने, दूध गई सेती। बतेरा खा लिया है, मोटापा दिन भर दिन भर बढ़ता जाण लाग रहा है। इस बालक ने तो आड़े सुआ दिया कर, अपना काम को जुट जाया कर, गात ला ले किमे, नहीं तो आड़े तो बेड पे तो कोनी उठो, तो बेड नीचे जाएगा। 15-20 दिन और कोनी उठूं। यो तो करड़ा काम भाई। हाँ। बालक तेरे के है तो मेरे हो रहा है। माँ। हाँ भाई, आ गया? आ गया। के बताई रे डॉक्टर ने? ना पूछा भाई माँ। ना पूछूं? के बोलण लाग रही है बात? बता भाई, किम बताई सै वा? खाण पीण का ध्यान रखना बताया होगा, तो वो तो ध्यान में रखूं इस बेटा। कोई फायदा कोनी माँ। क्यों? माँ कोनी बन सकती है। के बोलण लाग रहा भाई या? सोचे भी है किमे? गलती तो आपां ने या करी है माँ, जो आपां ने सोचा है कोन्या। जो इसने बताया, वा बात आपां ने मान ली। या जद भी घर ने जांदी, आके न्यू कह देंदी, ना माँ किमे कोनी था, मेरे तो फेर हटके न पीरियड स्टार्ट हो गए। अर आपां या बात सुन के न मान लेंदे, अर हल्का में राख दे भाई माँ। मेन बात बेरा के थी? के थी भाई? घरां जाया करदी ना, खुद अबॉर्शन करवा के आया करदी या। गुंजन है, के है यो? अर एक बार नहीं माँ, कई बार करवाया है, डॉक्टर ने खुद मेरे तै बताई है, ये बच्चादानी होगी खराब, माँ ना बन सकती है। तो इसा काम थोड़ी करया करे बेटी। अब भगवान फल दे तो लेना चाहिए, झोली पसार के ना। किसे का तो भगवान देंदा कोनी, अर देवे सै, वा न्यू टेटुए मोसण लाग रही है। या दुनिया में देखण तै पहले के बिगाड़या था ये? डॉक्टर का आगे माँ इसने 1 मिनट में हाँ भर ली कि हाँ, मेरे तै या गलती हुई है, मैंने ऐसा करया है। अर सारा रास्ता हो गया, मैंने पूछ दिया हाथ, माँ बता क्यों करया, सांस नहीं पाड़ दिया। बताओगी किमे, क्यों करया ऐसा यो काम है? तन्ने बोलण लाग रही हूँ मैं। जो करया माँ मन्ने ठीक करया। मेरी कोख में छोरी थी, ज्याते ही मरवा दी मन्ने। सासू होंदे सुहांदे मन्ने न्यू ना कही, अक मन्ने पोता चाहिए सै। मन्ने न्यू बता दे, यो बालक तेरी एकली का था के? छोरा हो, छोरी हो, इस चीज तै मन्ने कोई दिक्कत नहीं, तो तेरे क्या की दिक्कत थी? इतने बड़े बड़े फैसले तन्ने एकली ने ले लिए। यो फैसला मन्ने तेरे भले खातर लिया था। इसमें भला था माँ मेरा, के भला था इसमें? मेरी बड्डी भाण थी माँ, अर वा किसे छोरे के चक्कर में पड़ के नै आपने छोड़ के भाज गई। अर इसके मारी मेरे बाप ने म्हारी आंख्यां के स्यामी फांसी लगा ली। सारे गाम में थू थू होगी, बेइज्जती करा दी माँ। ज्याते मन्ने वो छोरी कोख में मरवा दी, ताकि यो दिन इसने ना देखना पड़े। बेटी, मानू हूँ, पांचू आंगली एक सार नहीं होंदी। अर तेरी बेबे ने गलत करया है, हम के न्यू कहां भाई ठीक करया है। म्हारे भी तो पोती होंदी, हम अच्छे संस्कार देंदे उसने, पढ़ लिख के न अफसर बनती वा। माँ, मेरे बाबू ने क्या ही कसर छोड़ी थी, उसकी सारी इच्छा पूरी करी थी। मुंह में काढण तै पहला चीज लेके दिया करता, फिर उसने के करया, भाजगी। किसे छोरे का 2 मिनट के प्यार खातर म्हारा जिंदगी भर का प्यार ठुकरा गी माँ वा। ठीक कहण लाग रही माँ या, वो कह्या करे है ना, दूध का जला होया लासी का ही फूक मार के पिया करे। वो एक काम हो रहा है माँ इसके गेल्या भी। इन चीजां पर तो आपां ध्यान कोनी देंदे माँ। अखबार ठा के देखो, हर रोज खबर आवे है, आपां तो पढ़ां अर छोड़ द्यां उन्हें एक साइड में, लेकिन उस परिवार के गेल्या के बीते है माँ, ये तो परिवार ही समझ सके है। और इसमें आपां किमे कर भी कोनी सकते माँ, करना पड़ेगा ना तो इन खुद भाण बेटियां ने, इन लड़कियां ने खुद ने हिम्मत करनी पड़ेगी माँ इसके खिलाफ तो। नहीं तो आगे आने वाला टाइम ऐसा हो जाएगा मेरे भाई कि खुद लड़कियां लड़की जामना बंद कर देंगी, क्योंकि हर एक परिवार में पूरा फैमिली हो है, बहू भी हो है, बेटी भी हो है, भाण भी हो है, सारे हो हैं, और एक लड़की उस घर ने छोड़ के चली जा है, उसने इस चीज़ का तो एहसास ही नहीं रहता कि पीछे के होया है परिवार में। जो परिवार में हो है उनका आंख्यां के स्यामी, उस चीज़ ने देख के ने जो परिवार के भीतर में जो रोष बने है और वो डरे हैं कि भाई म्हारा गेल्या ऐसा नहीं हो जा, तो इस तरीके की सिचुएशन अगर ज़्यादा बनने लगी ना, तो हो सके है भाई अपनी ये खुद भाण बेटी लड़कियां ने अवॉइड करने लग जा और इस तरीके के कदम उठाने लग जा। तो आप सब तै मेरी रिक्वेस्ट है हाथ जोड़ के कि इन चीज़ां ने थोड़ा ध्यान दो भाई, और जो अपने माँ बाप हैं उनकी रिस्पेक्ट करो, उनकी बात सुनो। अगर आप किसी ने पसंद कर रहे हो तो अपने माँ बाप तै उन्हें मिलवाओ अच्छी तरीके से, सारे परिवार मिल के न लव मैरिज ने अरेंज मैरिज में कन्वर्ट करने की कोशिश करो, वो the best है। एकदम तै न्यू भाजण की सोचोगे तो बहुत गलत हो भाई। वीडियो ने सब्सक्राइब भी कर लो और वीडियो ने शेयर कर दो। इसी के साथ जय हरियाणा, जय भारत।